गेट भी खुला छोड़ दे सैं। अगर डांगर बड़ जा, सारे पौधा नाश कर दे। मनीता, ए बेटा, पाणी लेके आइए। लो बाबू। तेरे तै कितनी बै कह रखी है अक मेरे सामने मत ना आया करे। वो बाबू, जीजी छत पे जा रही थी लत्ते सुखाण। फेर तू ले होगी पाणी, अर तेरे हाथ का पीऊंगा मैं? बाबू, तुमने पाणी की कह दी तो मन्ने दे दिया। के बात होगी, सवेरे सवेरे कलेश करण लाग गए? किसे टाइम सुख की सांस भी लेण दिया करो थम। इस घर में और माणस नहीं रहते अक मेरे सारे काम या करेगी? तो इस घर में तो या भी तो रहती होगी बाबू। और जै इसने पाणी का गिलास दे दिया तो जहर तो मिला कोनी राख्या था। जहर दे दे तो बढ़िया था, मर जाऊं मैं। इसकी शकल ना देखणी पड़े रोज रोज। जब भी मेरी आंख्यां के स्यामी आवै सै, मन्ने अपने छोटे बेटे की चिता जलती दिखे सै। बाबू, इतना ए दुख इसका भी हो रहा है, इसने भी अपना धणी खोया है। इसका मतलब नू कोनी अक सारी हाण दोष इसने दी जा। फिर दुख सै नै अपणे कूण में पड़का बणा लेगी, समझगी? तन्ने भी तो इसके आगे पीछे हांडणा जरूरी सै। के बात, तेरा भरदा कोनी के? माँ, इसी बात तो कम से कम ना बोलो। अगर घर के साथ नहीं देंगे तो दूसरा कौन देगा? सारी ए गलती तो मेरी हो रही थी, जो लव मैरिज करे पाछे तू म्हारे घर ना आण दी। ना वो तेरे प्यार में पड़े अर ना अपणी जान तै हाथ धोवे। बाबू, या तो के बेरा किस में बड़ ज्या, अर ये ना भूलै, कोई भगवान तै कोनी मिल के आ रहा। यो के बेरा किसने सात फेरे कोई लेके आ रहा हो, उसका मर जाए जब के करे? मैं तेरे गैल जिद ना लगाणा चाहता। या बात मैंने पहला भी समझाई थी अर ये फेर समझाण लाग रहा सूं। बेबे, इसने मेरी आंख्यां जितनी दूर रखेगी ना, उतना बढ़िया रहेगा। चल भीतर चल तू। अर माँ, तू तो एक औरत है, अपणी छाती पै हाथ धर के देख ले, तन्ने तेरा बेटा खोया है, अर इसे इसे ताने मारे, अच्छी बात तो कोनी। अर सुणन में तो न्यू आई है माँ, माँ का तो बोल भी कोनी पाटै, किसे का जवान बेटा चल्या जा है जब। जदे कहवां हाँ, इसने भीतर राख्या कर, तेरे बस की ना समझाणी हो ने, तो एक बार मन्ने बता दे, मैं समझा दूंगी। मन्ने मेरा बेटा खोया सै, दुख आवे मन्ने। जब तै इस मनहूस ने म्हारे घर में कदम रख्या ना, या म्हारी सारी खुशियां ने खागी। पहला मेरे बड्डे बेटे ने अर फेर छोटे ने। बाबू, कोई किसी ने ना खाता। बात तो या हो है, सच्चाई तै थम भागण लाग रहे हो। वो कह्या करे है ना, जिसका जितना साथ लिख्या हो, सिर्फ वो उतना ही देगा। ना तेरे कह्या तै कोई रुकणिया था अर ना मेरे कह्या तै। हाथ जोड़ूं सूं तेरे आगे, मन्ने ज्ञान देने की जरूरत ना सै। जा, जाके काम कर ले। समझा नहीं सकती तू? अक मन्ने समझाणी पड़ेगी या? समझाई थी, मानी तो कोन्या। समझाई होती ना, तै या कहाणी ए ना बणती। मेरी मानी ए कोन्या तन्ने। मन्ने तेरे तै कही थी, मखा दोनुआं ने धक्के मार के घर तै काढ द्यां हाँ। पर ना, के कही तन्ने? अक बेटे तो पहले चले गए थे, बहू भी चली जांगी, तो म्हारा क्यूकर जीणा? इब जीण लाग रहे हम। हाँ, तो इब करां के? एक तो या नौकरी लेके बैठ गई और ऊपर तै उसका साथ देण लाग रही सै। या तो बेरा नी के करवा के मानेगी म्हारे घर में। तो मैं और के करता? हाथ तो मेरे भी कट गए थे। आगले नू बोले, अक नौकरी मिलेगी तो बहू ने मिलेगी और किसे ना मिले। इसे बात का तो फायदा ठा रही है भैया। और जीजी वास्ते ने कलेश हो गया। बैठ जाओ। कलेश तो मेरी जिंदगी में हो रहा सै, बुढ़ापा खराब हो गया। रोज रोज इसी शकल देखे जाऊं सूं और मेरे भीतरला जले जा सै। इसा सांप छूट गया म्हारी छाती पे, ना छोड़ता ना डसता। चिंता मत करो, हर बात का समाधान होया करे, अर इसका भी लिकड़ेगा। कुछ ना लिकड़े। मेरा तो ऐसा जी करे, जे किमे खा पी के मर जियो ना, तो सारी बला टल जे। कोई जीणे में जीणा थोड़ी होवे यो। अच्छा, मरे पाछे सब कुछ ठीक हो जाएगा? तो बेबे, घर परिवार ने तो नू सोचनी चाहिए। आखर ने इस घर की बहू है, अर जे या ए बात बेटियां गेल्या बण जे, तो के छाती के ना लगावे? अर ये तो इसा काम कर रही है, जणु तो मन्ने खुद अर तेरा देवर मार दिया हो। के बात, मन्ने सुहाग की जरूरत ना थी? मन्ने के मेरा ब्याह एड़ा माड़ा लागे था? एक बात बता तू ममता, इनने कह दिया अर तू रोण लागी। इनका तो काम सै कहण का। अरे मेरे तै नू ना कह सकते, मन्ने तो वो अपने पैरां पर खड़ी कर गया, उसके नाम की नौकरी मिल गई, तो ये सारे दबे हैं। ना तो तेरली कहाणी मेरे गैल भी होणी थी, मन्ने कड़े दो पैरां ने जगह थी। बाकी तन्ने एक बात बताऊं, जितना मजबूत बणेगी उतना बढ़िया रहेगा, जीण में आसानी होगी ना। ये लोग तन्ने जीण कोन देंगे। बस बेबे, बहुत हो लिया, इब मेरी हिम्मत कोनी इनका रोज रोज सामना करण की। तू नू बता कित जाऊं, कितनी सुणूं, कौन से कुआं में पड़ूं? तन्ने कित्ते जाण की जरूरत कोनी ममता, तू इस घर में ब्याही आई थी, नू तो सै कोनी अक भाज के न्यूए बड़गी हो। अर हाँ भी, मेरा देवर तेरे ते इतना प्यार करया करदा, आज वो तन्ने इस हालत में देखेगा तो उसके के बर्दाश्त होगी? ऊपर बैठा बैठा तो भी दुख पांदा होगा। देख, नू कह्या करे, खुद की लड़ाई खुद ने लड़नी पड़े है। आज तू ही हथियार फेंकेगी तो मैं के कर सकूं? कद लग लड़ूंगी, मेरी हिम्मत कोन्या, मेरे गोड्डे टूट लिए। बस इब तो मन्ने नू लागे, मैं इस घर ने छोड़ के ना अर कितिया दूर लिकड़ ज्यूं, जो इनकी आंख्यां आगे कदे भी ना आऊं। इन नरक तै पैंडा छुट गया ना, तो भी अपनी जिंदगी जी लूंगी। या भी तेरी गलतफहमी है अक तू इस घर तै लिकड़ के किते और चली जागी। आड़े तो लोग नू कहेंगे, भाजगी, लोग बिना कोनी सहती, करया किसके गैल भाजगी, काला मुंह करवागी। अर आगे तू के सोचे है, तन्ने कोई दूध का धुल्या राम मिलेगा? ना ना, हर कदम के ऊपर भेड़िए बैठे हैं, राक्षसी बैठे हैं, नोच नोच के खाण खातर। ऑफिसां में जा ले, कित्ते भी जा ले, लुगाई सेफ कोनी, लुगाई ने लड़ना पड़े है। अर तन्ने भी मजबूत होना पड़ेगा ममता। बेबे, मैं किसके राम टोहूं थी? जिद मेरा तो जो राम था, मालिक ने मेरा उसे में सिर ना छोड़या। मेरा कहण का मतलब वो कोन था अक तन्ने तो दूसरा खसम ढूंढना है। मेरा तो कहण का बावली मतलब यो है कि आजकल किसके ऊपर भरोसा करके ने किते आश्रमां में जाओगी या किते भी मतलब दुनिया में जाओगी, बेबे, समझ सके है ना? मैं तेरी सारी समझूं, पर तू नू बता, इसका कोई तो हल होगा? हल यो ही है ममता, तू अपना काम करी जा, फालतू किसे की सुणन की कोई जरूरत कोनी। टाइम पर रोटी खा, टाइम पर उठ, बाकी मैं तेरे गैल हूँ, तेरे साथ खड़ी हूँ। जब तू मेरा साथ नहीं देगी तो मैं कितना के कर लूंगी? तन्ने भी बेरा है, तेरे हालात अर मेरे हालात दूर कोनी। कोई बात नहीं बेबे, एक बार दोबारा कोशिश करूंगी। देख, सब तै पहला कोशिश करनी है तो खुद ने चेंज कर। ये धोला पाणा एक यो लाइफ का वो कोनी होता गहना, अक जिसने सफेद पहर लिया उस तै नू दिखेगी अक म्हारे घणी लाग रही है। ना, दुनिया की और नजर जाओगी इसके ऊपर, इसने तार की। अर इन कपड़्यां में कुछ कोन धरया ना, तो नू अक भाई सुहागण पहरे है, आजकल तो सब पहरे हैं। बेबे, जे इब्बे मन्ने ना जीने देते, तो तन्ने के लगे मैं इस तरीका के सूट पहरूंगी चमक दमक के, ये मन्ने जी लेण देंगे के? घुट घुट तो मारेंगे मन्ने। तो तू लोगों की परवाह क्यों करण लाग रही है? इब तन्ने जीण दे हैं के? ये तो धोला बाणा में हांडे है, तन्ने जीण दे हैं के? तेरे घेटी तले पाणी उतरण दे हैं के? मन्ने बेरा है, तू बस नुए रोई जाइए अर नुए घुटी जाइए, मन्ने ही किमे करणा पड़ेगा। तू कपड़े क्यां तारण लाग रहा है? वे महारानी कड़े गई? के हो गया फिर? वे सब दिन काम ए ना करे हैं, मैं तार दूंगा, के हो जाएगा? इन कपड़्यां ने छोड़ के ने और पढ़ाई कर ले। पढ़ाई भी करूं माँ, के 24 घंटे किताबां पे बैठा रहूं? मेरी बात सुन ले बेटा, मन्ने तू पढ़ लिख के कामयाब चाहिए सै, ना कि ये कपड़े तारण खातर। वे सैं, कर लेंगे अपना आप। ये दो कपड़े तारे तो मैं नाकामयाब हो जाऊंगा, और वे बेचारी पूरा दिन लागी रहे हैं, थोड़ी बार आराम कर लेंगे तो के हो जाएगा? मैं नू चाहूँ तू पढ़ लिख के ने कामयाब हो जावे और अपने पायां पे खड़ा हो जा तू। इब कौन से तेरे पैरां पे खड़ा हूँ माँ? इब भी तो मेरे पैरां पे खड़ा हूँ, अक बाबू के उधारे ले रखे हैं। सारी हाण बकवास ना करया कर, पढ़ लिख के कामयाब हो जा। पढ़ लिख जाएगा ने तो तन्ने मनीता के गोदनामा लिखवा देवांगे। और माँ अपने बेटे खातर सब कुछ कर सके है। वा जो नौकरी करण लाग रही है ने, वा तन्ने दे देगी वा नौकरी। तेरे दिमाग में 24 घंटे या आडी चाल चाली जा है। क्यों, मन्ने के गलत कह दिया? सही ए तो कही सै, और तन्ने वो भी नौकरी करनी सै, तो भाई क्यों ना? मन्ने किसे की नौकरी कोनी चाहिए, पढ़ लिख के खुद लाग जाऊंगा। अच्छा, तो वे लुगाई चलावेंगी इस घर ने? सुणे ए कोनी, पागल पुगल तो ना हो गए थाम? मैं किमे सोचूं, खुद किमे सोचे है। अरे किमे दिमाग ते भी चाल लो, पैदल कोनी हो रे थम दिमाग ते। राम राम जीजी। ए, राम राम बेबे। ठीक सै? हाँ, ठीक ठाक, तू बता। ए, ओड़े पीहरिया के कह के गए थे, चाल रहे के? ए हाँ, चालणा तो था, कह के भी गए थे वे, पर मेरा तो थोड़ा सा काम रह रहा है। माड़ी बार रुक के चाल पड़ांगे। ए, मैं तो मनीता ने बुलाण आई थी, मन्ने तेरे कपड़े देखे कोनी। के बात, मनीता ही घणी जा सके है, मैं कोन जा सकदी? ना बेबे, और किसे गेला जाइए, मेरे गेला कोन लेके जाऊं मैं। के बात है, इसी है मनीता और इसी है मैं? ए, जब घर के फर्क समझण लाग जां ने, तो दूसरे क्यों समझेंगे? ठीक है बेबे, जे घर के फर्क करण लाग जे, तो बाहरल्यां तै तो आस भी के करी जा सके है। तेरा कसूर कोनी, मेरी किस्मत का ए कसूर सै। भाभी। संजय। हाँ, ठीक हो आप? हाँ, बढ़िया। तू सुना? मैं भी ठीक हूँ। अच्छा, वो कुछ सामान मंगाया था ना आपने? हाँ, हाँ। ये लो। ले आया के? हाँ, मैं सारा सामान लिया हूँ। कौन है? और घर परिवार सब ठीक है? ये कौन है? या थारे दोस्त की माँ। अच्छा, नमस्ते। नमस्ते। कौन है यो? माँ, हम कट्ठे काम करां हां ना ऑफिस में, तो थोड़ा सा काम था, सामान लेके आया है, कुछ सामान मंगाया था। फिर ऑफिस का काम ऑफिस में कर लिया करो, घर ने क्या जरूरत थी बुलाने की? नहीं माता जी, आप तो गलत समझ रहे हो। ऑफिस का काम तो ऑफिस में फिनिश कर लें हम, यो थोड़ा घर का काम था, इस मारे मैं आ गया। आपने बुरा लग गया के? हाँ, मन्ने बुरा लग गया। और आज के बाद म्हारे घर ना, ना आइए। माँ, बस करे। काम मैं करूँ हूँ बाहर जाके, तो मन्ने इनके गैल उठना बैठना भी पड़े है, मन्ने भी घरां जाना पड़े है। आज मेरे घरां कोई नहीं बड़न दोगी, तो कल मैं इनके घरां क्यूकर चली जाऊंगी? तो क्यों जाना तन्ने इनके घर ने? क्योंकि काम खातर जाना पड़े है माँ, तू घरां रहवे है, तन्ने कोनी बेरा ऑफिस का काम तै के बेरा कित तै कित जाना पड़ जा। मेरी बुद्धि खराब ना करे भाई रे, अपने राह लाग जा। संजय, कित्ते कोन जाना, बैठ। कोई बात नहीं। चाय बना के लाऊं, बैठ जा। मैं एक बात कहना चाहूंगा, देखो आपकी उम्र भी बड़ी है और उम्र के हिसाब ते शायद आप में वा बात है कोनी। न्यू कहा करें, अक अपने घर पर अगर दुश्मन भी आ जाए ना, तो उसका भी सत्कार करना चाहिए। पर मैं तो इनका जानकार हूँ और आप ऐसे बोलने लाग रहे। हो गया सत्कार भतेरा, ठीक सै। इब जावेगा के भेजूं? बस माँ। मेरी बात सुन ले मनीता, ज्यादा ना बोले। काम करे है ने तो ऑफिस के काम ऑफिस में कर। और न्यू बता के सामान मंगाया है? संजय, जा, कल मिलांगे फिर। ठीक है जी, बाय। कालजे में ठंडक पड़गी, कम तै कम दूसरे आगे तो डर जिया करो, हैं? थमने तनख्वाह तो इतनी प्यारी लागे है, अब आंदे महीना के महीना थारे हाथ में पकड़ा दूं। अब मैं किसे के घर ने चली जाऊं या मेरे घर ने कोई आ जा तो थमने पसंद कोनी, या तो अच्छी बात हुई। ये जो तू मेल जोल बनाण लाग रही है ना, मन्ने ये पसंद कोन्या। बाकी तू काम कर, साफ नीयत तै कर, मन्ने कोई दिक्कत कोनी। इब न्यू बता, सामान के मंगाया तन्ने? ओह, ममता, आ गई। कुछ ना, ले, मन्ने तेरी खातर ये दो तीन सूट मंगाए हैं, ठीक है? एक तो यो है और एक थोड़ा सा इस टाइप का है, क्रीम कलर सा है। ले, इन्हें तार के और सैट देसी ये पहर लिए, तौली पकड़। क्यों? उरण दे माँ। क्यों के थी माँ? जी कोनी इसका, या अपनी जिंदगी नहीं जी सकती। जो ये इस रंग में जीण लाग रही है ना, इसके खातर यो ठीक सै, नहीं तो तेरे की ढाल एक गाड्डी जीभ इसके भी लिकड़ जाएगी। इसने जीणा कोनी कहंदे माँ, या तिल तिल की रोज मरे है। बस थारी आंख्यां आगे पर्दा अड़ रहा है जो कद्दे कोनी उठा है। जे या मर रही है ना, इसने मरण दे, घणी शहदारी ना भरे इसकी। इसकी वजह से मेरा बेटा गया है। जब तक इस घर में मैं हूँ, या जिंदगी कोनी जीवे। और तेरा बेटा गया है, धणी था इसका, मार के कोई राजी ना हुंदा। और जे इसने भी थोड़ा बहुत भी अफसोस ना हुंदा ना, इब ना छोड़ के कदे की चली जांदी, समझ गई? क्योंकि इसने खसम और भतेरे मिल जाते, पर शायद तू कोनी समझे। किसी माँ है तू, बार बार कह दे है, "बेटा गया है, बेटा गया है," और जबान एक लंबी गाड्डी ले रही है तू, के बात है? बात सारी ठीक है, तू समझ मनीता, या इस लायक कोन्या। पहले तो इसने भाज के ना ब्याह कर लिया, लव मैरिज का नाम दे दिया। अर इब किसने मार के छोड़ेगी? एक बात बता, भाज के ब्याह करना वो हुआ है जो थम भी एक्सेप्ट ना करो रे? करे थे ना एक्सेप्ट? बस थारे पहला तो न्यू थी, उसका है कोई रईस खानदान की होगी, पर गरीब घर की जो लिकड़ आई ना, जाते। और के बात होगी, ब्याह करके आई तो आड़े ही है, किते भाजी तो कोनी। आगी ना अपने ठिकाने सरे, पर इब थम कोनी रहण देंदे। अरे ममता, उरे नै सुण, तन्ने किसे तै फालतू डरण की जरूरत कोनी। ये ले, और मन्ने ये कपड़े बदल के ना, और फिर दिखा। मैं कहूँ हूँ, जिससे ये घर चालण लाग रहा है ना, इसने चालण दे, समझ गई ने? नहीं तो तू अपने पायां पे खड़ी नहीं रहेगी। माँ, यो घर मैं चलाऊँ हूँ, थम समझ लियो, कदे थम ना खड़े रहो। बुढ़ापा में टुक्का ना मुश्किल हो जाओगी, क्योंकि मैं ममता ने लेके न्यारी भी रह सकूँ हूँ, सरकारी क्वार्टर भी है, समझ गई होगी। या तो गलती होगी म्हारे तै, जै नौकरी तेरे तै दुआ दी ना। तू तो के इस घर में रह लेती, तेरे तो परिंदे ही पर कोनी मारे। इब के मैं बोल भी गई, आड़े ऊपर लेके बैठा दिया मैं। किमे बोलण लायक कोनी रही पापा। के मतलब? इस घर की बागडोर ने अपने हाथ तै लिकड़दी जाण लाग रही सै। बावली हो रही है के? दिमाग खराब हो गया तेरा? दिमाग खराब मेरा नहीं, जो मैं बात बताऊंगी ना, तेरा हो जाएगा। बात तार क्यों घुमान ला रही? साफ साफ बता दे के बात सै। मैं जाणा भी सै किते। या मनीता ने नौकरी के लाग गई, या तो घर की लाड़ सामणी बन गई। तने बेरा सै आज के करया सै उसने? के? उसके खातर ने, ममता खातर सूट ल्या के दिए सै नए। अर बेरा कुण से? जण सी सुहागण मागण पहरया करे। फिर तने नहीं कही उससे? बतेरी सुनाई, मैं तो आगा घेर लिया दोनों ने। ये बहू के दिमाग में बेरा ना के चाल रहा सै, सिर पे बैठाए रखा 24 घंटा। कदे अपना किम्मे काढ़ के दे देगी, किम्मे काढ़ के दे देगी। ये जाके देख नीचे, के कपड़े पहर रही सै वा। मेरे तो आँखां में नू रुड़कै सै वा, भूंडी ढाल, जो तो मैं इसने जान तै मार दूं। तो मैं के देखूं, अच्छा लागूंगा? लुगाई का काम तो लुगाई निपटा सके सै। के निपटाऊं, मेरी बुद्धि काम ना कर रही, के करना और के ना करना। ये बुद्धि ने सेंटर में ल्या, इस घर की मुखिया सै तू, जब तू ये ना संभालेगी, सारे तेरे सिर के ऊपर बैठ जाएंगे, गैल गैल मेरे ऊपर भी। घर की मुखिया मैं नहीं, तै सै, और इस बात ने तै संभाल सकै सै, मन्ने तेरे ऊपर भरोसा सै। और मैं नू चाहूँ, वो जो बाणा उसने पहरे है ना, वो कढ़वा दे। शेरनी दिखे बुढ़ी होली, घास खाण लागी, शिकार करना छोड़ दिया। सारी बात मेरे सिर के ऊपर छोड़ दे है, तू मत करिए कुछ। डायलॉग बाजी ना करे, नीचे जाकर संभाल ले। डायलॉग बाजी ना करता मैं, जो बात सै ना साची, वा कहण लाग रहा हूँ। ठीक सै, फिर मैं के करूँ इब? किमे तू ए बता दे, पर ना, तू तो बात ही कती डोरी सी खींचण लाग रहा सै। खामखा मेरा टाइम और खराब कर दिया। अरे बैठा के। हट। और किसे पर बस चालता कोन्या, मेरा बस चलावे सै। जाके देखूंगी के कहोगे, के ना कहोगे। जब देखूं, जब मानूं तेरा महान हस्ती तो मैं। बोड़िया। हाँ बाबू। तू इतनी बड्डी कद तै होगी, अपने फैसले अपने आप करण लागी। के बात हो गया? के बात होगी? के करया तने? मन्ने तो ऐसा किमे कोनी करया। तने बेरा सै वा विधवा सै, उस खातर वे नए नए सूट लेने की जरूरत थी? जो बाणा भगवान ने उसते पहरा रख्या है, उसने बदलने की तेरी औकात सै? बाबू, जब बड्डे अपना फर्ज भूल जा, तो छोटे ने तो जिम्मेदारी ठाणी पड़े है। अर वा विधवा है, तो के बात होगी? या ये बात तो मैं याद दिवाना चाहूँ तने, अक वा विधवा सै। तो वो तो मैं भी तो हूँ। जब मैं रंगीन कपड़े पहर सकूं तो वा क्यों नहीं? तेरा तो बाहर जाना पड़े है काम पे, हम ना नाट सकते, इतनी बंदिश ना लगा सकते। बाबू, जरूरी कोनी होंदा धोली पोशाक म्हारे होगी जद थारी इज्जत घणी दिखेगी। वा रंगीन कपड़े पहर के भी थारी इज्जत बचा सके है, पर बेरा नहीं क्यों थाम उसके गैल लाग रहे हो। देख बेटा, हमने नू लागे है, गैल तो तू लाग रही है हमारे। अरे हमने समाज में रहना है, रीति रिवाज होया रखे में, केवे नहीं निभावा हमें। बाबू, एक हांडी में दो दो पेट ना होया करते। वा अलग राख राखी है, उसका ओढ़ण पहरण का, उसका खाण का, उसका कोई ढंग से बात नहीं करता। क्यां खातर? के कसूर है उसका? उसने तो ट्रक के तले दिया कोनी उसका धणी पकड़ के ने। और थम तो ऐसा काम कर रहे हो, वा मार के आई है, अर फिर वा गुनहगार है। या बात मन्नै पहला भी तेरे तै कई बै कह राखी, आज फिर कहण लाग रह्या सूं। इस घर में जो भी होया सै, सब का कारण वा सै। वा खागी म्हारी खुशियां नै, ग्रहण लगा दिया म्हारे घर का उसनै। के बेरा बाबू, कुछ खुशियां का ग्रहण लगाण खातर माँ बाप भी जिम्मेदार हो हैं। तू कहणा के चाहवै है? हम खा गए अपणे बाळकां नै? किमे घणी जुबान नी लिकड़ गई है? छूट का फायदा नी ठाण लाग रही म्हारा? ना बाबू, जबान घणी कोनी लिकड़ी, बस गलत का साथ कोनी देण लाग रही, सही का साथ खड़ी हूँ मैं। ज्यां तै थमनै कड़वी बात लागै है। यो जो करण लाग रही, सही करण लाग रही सै तू? हाँ तो बाबू, है के उसमें? लत्ते तो पहरै है, कौन सी किताब में, कौन सी ग्रंथ में लिख्या है? मन्नै दिखा तो दो, किसे का भरया जवानी का में कोई विधवा हो ज्या है तो वा धोळी पोशाक पहर की कूणा में एक साइड में पड़ी पड़ी रोती रहो बस, उन्नै खाण नै ना दो, उसके ताने आते मारे करो बस। तू आज के जमाने में जीवै सै अर हम पुराणे जमाने में। जो सामाजिक ताना बाना सै ना, उसतै दूर ना रह सकते हम, समझ गई? जब्बे कहण लाग रही बापू, यो आज का जमाना है, थारा पुराणा जमाना कोनी अक चिता के ऊपर लिटा दिए गैल। इस घर का माहौल दीबे जीण लाग रह्या सै। जो मैं चाहूंगा ना वो होगा, तेरी ना चाले इस घर में, समझ गई? बाबू, न्यू कहा करें, जब शेर बूढ़ा हो जाए है तो जंगल में राज करण खातर दूसरा बस बहू, मजबूर मतना कर मन्नै। रुक क्यों गया बाबू? हाथ ठा दे, बस याए तो कसर रह रही थी। थारे स्यामी कोई बोल पड़े तो थारे उस आत्मा पर चोट लाग जाए। एक बार उस बेचारी के बारे में सोच के देख, वा रोज तिल तिल की मरै है। पर तमनै कोई मतलब कोनी। कै दिन होगे मेरी तबीयत खराब चल रही है, तमनै कोई मतलब कोनी। बस अपणे घर तक काम, हाँ, काम चलना चाहिए, बहुआं नै कहना मानना चाहिए। तम न्यू ही कोनी देखते, थारे दो दो जवान बेटे जा रहे हैं, अर फेर भी हम बेटा बनण की कोशिश करण लाग रहे हां, ताकि थमनै बेटा की कमी महसूस ना हो। हम बावळे कोन्या, हमनै सारी बातां का बेरा सै, अर के ठीक सै के गलत, शिक्षा देण की जरूरत नहीं है। ठीक है तो बाबू, मैं शिक्षा कोनी देती, लेकिन वा रंगीन कपड़े पहरेगी, ऐतराज हो तो मेरै कोई दिक्कत कोनी। ममता। हाँ। मनीता की दुराणी। हाँ, पर आप कौन? तम मन्नै क्यूकर पछाणोगे? थारे तै तो मैं मिला ए पहली बार हूँ। असल में बात बेरा के है, मैं और मनीता जी एक कंपनी में काम करें हैं। अच्छा। और मैं इब उन्हीं के पास जाऊँ था, कुछ काम है। अच्छा। हाँ, बाकी ना मैं एक बात कहना चाहूँ हूँ। बोलो। जो कुछ आपके साथ होया, देखो, वो भूलना तो पड़ेगा। मैं मानू हूँ अक सदमा बहुत गहरा है, इतनी तगाजे तै ना भूल सकते, लेकिन क्या करें, परमात्मा के फैसले आगे के किसी की बसाई है। हाँ, शायद आप ठीक कहण लाग रहे हो। भगवान ने जो कर दिया, उसके आगे किसकी चाले है। पर या तो जिंदगी है, इसका तो न्यू एक डागा सा गिरड़ाना पड़ेगा। देखो, दुख और सुख ये ढलती फिरती छां होया करें, हर किसी की जिंदगी में आया करें। जब इंसान के जीवन में सुख होवै है ना, जब उसनै सब कुछ अच्छा लागै है, वो भूल जा है कि यो सुख का दिन भी एक दिन बीत जाएगा, इसके बाद दुख की अंधेरी रात आवैगी और वा भी काटनी पड़ेगी। तो ना, सुख में तो हम बहुत खुश हो जाए हैं, राजी हो जाए हैं, लेकिन जब दुख आवे है तो हम मतलब इतना कुछ फील करें हैं जो सहन करना बहुत मुश्किल होवे है। तन्नै बेरा है, सब तै मजबूत इंसान कौन है? जो सुख और दुख नै दोनों नै हंस के सवै। अगर परमात्मा नै म्हारे पर दुख दिया है ना, तो उसनै सहन की हिम्मत भी देवे है। बस वा हमनै अपने भीतर तै उजागर करनी पड़या करे। अर तन्नै बेरा एक बात का और, अपना जो जीवन है ना, वो इस तरह तसले में उठते हुए धुएं की ढाल है, एक ना एक दिन यो भी खत्म हो जाएगा। तो बेहतर यो है, टाइम रहते हम पछले दुख नै याद करके ना रोवें, आने वाले कल के बारे में चिंता ना करें, जो आज है उसनै अच्छे तरीके से जीवें। बस मेरा तो यो ही कहना है। सारी बात ठीक है जी आपकी। आप चलो घरां, मनीता जीजी घर आए हैं, मैं अड़ंगा गेड़्या हूँ। ना, मन्नै थोड़ा काम है, मैं एक बार जाऊँ, फिर सीधा जांदा जांदा मिल जाऊँगा, आप कर लो अपना काम। बाकी एक बात और कहना चाहूँगा, इस ड्रेस में आप बहुत अच्छे लागो हो, हो सके ना तो ये पहरा करो, धोले पहर के ना रहा करो सारी हाण। रोहित, तन्नै मेरे ऊपर कितना भरोसा है? खुद तै भी ज्यादा। तो तू मेरा एक जगह साथ दे दे। बताओ, मैं कित नाट्या? देख, तन्नै बेरा है, मेरी तो जिंदगी कट जाएगी, क्योंकि तू है मेरे धोरै। पर ममता, ममता घणी छोटी है इबै, सारी उम्र उसकी कटणी मुश्किल है। अर कट भी जाण दे उसकी, जै माँ बाबू साथ दे दे तो ताऊ। उसके ऊपर तो आंसू अर तलै टूक रहवै है। उन्हें तिल तिल के मरते देख मेरा आत्मा रोई जा है। बस तू एक साथ दे दे, नू ना देखे। मैं नू चाहूँ हूँ कि वो तन्नै देख राख्या हो तो संजय कोनी मेरे ऑफिस में काम करे है। हाँ। तो छोरा तै मन्नै बात करी थी, बहुत अच्छा परिवार है उनका, अर उसमें ममता की तो कोई गलती कोनी जो उसके साथ होया है, जै उसका ब्याह कर द्यां। भाभी, यो फैसला आप एकले किस तरह ले सका हाँ? तो इस फैसला में माँ बापू नै इन्वॉल्व करना चाहवै है? वो उसनै देख के ऊँ राजी कोनी, वा घुट घुट के मर जाएगी। अर फेर के करांगे? पाछै तो पाछै ही हुआ है, मरया पाछै लोग नू कह दे, नू कर देते, हमनै बता देती, हम ये सोच लेते। पाछै तो फेर वो बणाई जाओ रेत के महल है, अर ढाई जाओ, हाथ में कुछ नहीं आणा। भाभी, मैं सारी बात समझूं आपकी, लेकिन यो फैसला मेरे एकला के हाथ में तो कोनी। के बेरा इस फैसला के कारण काल माँ बाबू मन्नै घर तै काढ दें। वो तन्नै घर तै कोनी काढ सकते, उनकी मजबूरी है। इकलौता सहारा तू है, म्हारा के है, हम तो बहू हाँ। भाभी, तू बाबू नै जाणदी कोनी, वो अपनी इज्जत बचाण खातर मन्नै जान तै ही मार सकै है। मैं जाणू हूँ, अक किस हद तक जा सकै है, कौन सी इज्जत है, खामखा के ढकोसले हैं। दुनिया नै थोड़ी ना बेरा है। अगर जब बाबू नै कोई नू देखै के बहू कै ताने मारी जा है, जब बाहर आले देख ले तो बाबू की इज्जत कोनी रहवै, लोग थूकै उसके ऊपर। ये खामखा की बात है। अर देख, जब तू स्यामी हो लेगा तो मन्नै इतना बेरा है, बाबू की हिम्मत कोनी रहवै। नू कहा करें, जब बालक बराबर के हो ज्या है ना, माँ बाप ऑटोमेटिक दब ज्या है, जब गलत होवै है तो। अर फिर तू तो सही का साथ देवै है, गलत तो है कोनी इसमें। आपने ममता तै बात करी इस बारे में? ममता नै मनाणा मेरा काम है, बस तू एक काम कर दिए, एक बार माँ बापू के कानां में जरूर काढ दिए, ताकि उन्हें तड़के नू ना लागे अक म्हारे तै बूझी कोनी। ठीक सै भाभी। ठीक है। माँ बाबू नै मैं आप देख ल्यूँ भाई। हाँ, तो सिर्फ न्यू ए कह दिए अक भाभी का ब्याह करवा दे। इस घर में वाए बात सै, रेंट तो देणी कोनी आ, तो उनको थारा भी पांडा छूट जाएगा। अर इसमें तो उन्हीं की वाहवाही है। लोग नू कहेंगे, अक विधवा थी, छोटी एज थी, तो सासू ससुरे नै कन्यादान कर दिया बहू का। खुश तो बहुत हो रही होगी तू। माँ, किसी बात करण लाग रही हो, खुश ना बता, खुशी क्या होती इसमें? खुशी ये सै, जो तेरा बाणा था ना, उसनै बदल कै नै एक बार दिखै सै, कोनी अच्छी लागती। शर्म कर ले किमे तू। माँ, शर्म नै सूट ए तो पहर राख्या है। फिर औरंग तरह खावा था, जो है ना, उसनै स्वीकारना सीख। माँ, स्वीकारण नै थम नू बताओ, डेढ़ दो साल हो गए थारे बेटा नै मरे नै। जिस दिन वो गया था ना धरती पै तै, उसे दिन मन्नै धोले पहरने शुरू कर दिए थे। अर इब दो दिन तै जै ये पहरण लागी, तो थमनै मेरी खुशी दिखण लागी। खुशी है फिर तू? डेढ़ दो साल तै ये जो घुट घुट के जीण लाग रही हूँ, वो तो किसे नै ना दिखता। फिर घुट घुट के जीवे तू। सब एक काम कर, थोपो हो। एक काम कर, दूसरा परथाल्या कर ले। माँ, जै मन्नै दूसरा परथाला करणा होंदा नै, तो इब नै कदे की जा लेंदी, ठीक है? अर मन्नै सिर्फ प्यार था थारे बेटा से। मैं अगर उसकी विधवा बन के भी रहण लाग रही हूँ ना, तो मन्नै उस चीज की भी खुशी है। हाँ, इब आई सै असली बात मुंह पे। ये तो खुश तो होवेगी, मेरे बेटे नै खागी, बसा बसाया ढूंढ उजाड़ दिया तन्नै, और के करके मानेगी? पापण, हत्यारण। माँ, इतने बड़े बड़े बोल ना बोलो कि जो ठाए जा ना धरे जा। तमनै नू बेरा, जिस दिन वो गया है ना, मेरी तो उस दिन की दुनिया उजड़ रही है। अर तम नू कहो अक मैं खुश हूँ। हाँ, दुनिया तो उजड़ी है, पर तेरी नी, म्हारी। माँ, मैं तो नू कहूँ, जिस दिन उसके गैल इतना बड़ा हादसा होया ना, काश उसमें मैं मर जाती, सारे पाप ढके जांदे। क्यां तै मर जांदी भाभी, के कसूर है तेरा? माणस जात नै कोई ना कहवै, अर लुगाई का झाड़ झाड़ बैरी होवै। यो कसूर है के तेरा? तन्नै इस घर की इज्जत बचाई राख राखी है। यो एक कसूर है मेरा। के इज्जत बचाई सै इसनै? बताइए एक बार। जब तेरे बेटा के मरया बाद किते किसे नै लेके भाज जांदी, जे डट जांदी तू। तो ये भाजे बराबर सै। एक बात बता, यो देख, के पहनावा पहन राख्या सै इसनै? के सूटां में के कमी है? सूट ना पहर सकै? कित लिख राख्या है विधवा रंग बिरंगे सूट ना पहर सकै? क्यों? तू इसकी मेर क्यां तै लेण लाग रह्या सै? के बात, तेरे तै भी झांसे में ले लिया के इसने? माँ, बहुत हो ली है, तू तेरी सारी मर्यादा पार करण लाग रही है। अरे इसा नहीं हो, यो हाथ मजबूरी मन्नै तेरे ऊपर ठाणा पड़े। हाँ तो मार नै, क्यों रुक रहा है? भूल जा कि मैं तेरी माँ हूँ और तू मेरा बेटा। भूल नै, सिर्फ इस बहन खातर। माँ! रोहित, के करण लाग रहा है यो? आखर ना माँ है, पागल हो रहा है के? ना, मैं इसकी माँ कोन्या। आज के बाद, आज ए तै तू मेरे नाम का मर गया और मैं तेरे नाम की। ना कोई तेरी माँ और ना कोई बेटा। तन्नै भी आखिरी बार समझाऊं तो कान खोल के सुन ले, भाभी तै किमे कहण की जरूरत नहीं है। नहीं होई तो हाथ उठे उठे था, अगल का डटा नहीं गा। के करण लाग रहा है? माँ है, जब दो बात कहे भी है तो। दूर है। यो सब कुछ ना तेरी वजह तै होण लाग रहा है, समझ गई? सारा करया धरया तेरा है। जाणी कुण सी घूंटी पियावै सै तू। एक बात तो है, मर्दां तै किस तरह मुट्ठी में लेणा है ना, बहुत अच्छी तरह आवै है। माँ, बस कर, बहुत हो लिया। किसे किसे लीम लगाओगे तो? मैं सिर्फ मेरे दिनां नै तोड़न लाग रही हूँ, तोड़ लेण दो। बेरा पाट जांदा भाभी, खुद के बेटी होंदी तो। जै तेरी बेटी नू बीते नै, अर वे अगले कलेश नू करे रे, फिर बेरा पाटे रे तन्नै। रोहित, तू चल्या जा आड़े तै, मेरी जिंदगी है, ठीक है, मैं अपने तरीके तै जी लूंगी। अर जब बात मेरे लत्ते कपड़े पहने तो ठीक सै माँ, आगे तै दोबारा है ना, वो धोले पहर कर रहूंगी। क्यों पहरेगी भाभी धोले? मैं हूं ना, तेरा जी करे वो पहर, तेरा जी करे वो खा, अर कौन रोकेगा, मैं देखूंगा। बहुत दिन हो लिए माँ तन्नै, अर मेरे बाबू नै समझा लिए, नहीं घर तै बाहर लत्ते पावेंगे थारे। मजबूर ना करो मन्नै। आराम तै बहुत बार समझा लिए ना, मानदे कोनी। ले उस मनी ताई गैल दबा ले, ले इसकी गैल दबा ले। गुड़िया कोनी है, अण के बिजी है, दर्द हो अण के भी। तन्नै माँ माना ही है, तन्नै तै अकेला रही है। शर्म कर ले थोड़ी। अर नू चाहंदी हो हम मर जावां अर छोड़ के चले जावां, तो हम जावां बता? रह लिए फिर आड़े एकली, चला लिए हुक्म है, समझदी ए कोनी। अरे माँ, तेरी भलाई इसे में है, जो तू ये हरकत करण लाग रही ना, के तू इन्हें सुधार ले, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अरे भाभी, उरा। हाँ, के हो गया? होया किमे कोनी भाभी, मन्नै और भाभी मनीता नै मिलके तेरे खातर एक फैसला लिया है। इब तेरे बुरे दिन गए, अच्छे दिन आगे, चिंता ना करे तू। मतलब, मैं समझी कोनी। वो तो भाभी सही टाइम आण पे बेरा पाट जा तन्नै। हेलो भाभी, संजय नै लेके घर नै आ जा। संजय? कौन है संजय? इससे क्यां तै घर नै बुलावै तू छोरे नै? बेरा पाट जागा, थ्यावस राख, इतनी ताती तावली ना होवे। किमे सोचा वो अच्छा खातर सोचा है, किसे मासूम की तार दरिंदा तै जान बच जाएगी। रोहित। चाल के रहा है यो? माँ, मेरा खुद को कुछ ना समझ में आ रहा। समझ तो तेरै सारी आ रही सै। तो थोड़ी तैयारी तो कर लेने देते, इतनी भी क्या जल्दबाजी थी? रोहित। मनीता, क्या है यो? आपे बेरा पाट जाए बाबू, इतना किसे नै नहीं सताया करते। अक जो जीने और मरण के ऊपर है, कति मजबूर हो जा। और जो किमे होगा ना बाबू, भाभी की भलाई खातर होगा। के भलाई है इसमें? के दिखाना चाहो तुम दुनिया से? मनीता भाभी नै मन्नै मिलके एक फैसला लिया है, ममता का ब्याह संजय साथ होगा। हैं? पागल, जीजी, के करण लाग रहे हो? तू नू बता, उस दिन किस घर में बैठी है, तन्नै इज्जत तै प्यार का बोल मिल्या है? अरे तू तरस गई अक एक बार माँ और बाबू मन्नै बेटी कह के बोल दे, पर ना, ये पत्थर दिल है। देख ममता, तन्नै तेरी जिंदगी जीनी है तो उरे तै तो तन्नै जाणा पड़ेगा। मनीता, बेबे, तू नुए कह दे, अक मैं थारे पे बोझ होगी, धक्के मार के काढ दे। भाभी, अगर तेरे में सहन शक्ति है ना, तो इन दरिंदां की मार और ताने नुई सहन करी जा। और सुन, तू बोझ कोनी, मैं तेरे गैल हूँ, तू जड़ै रहवेगी, उड़ै मैं भी रहूंगी। बेबे, प्यार एक बार होया करे। उस प्यार के चक्कर में तो मैं लव मैरिज करके इस घर में आ गई। मने वो भी साथ छोड़ गया, मने इसे घर में आदर सम्मान कोनी मिला, तो मैं के आस राखूं कि यो इंसान मने खुश रखेगा? मैं किस तरह विश्वास करूं? भरोसा तो करके देख, न्यू कहा करें, उम्मीद पर तो बावली पूरी दुनिया कायम है। मानूं अक प्यार एक बार हुआ है, लेकिन जो इन परिस्थितियां में साथ दे दे, उस बरगा भी इंसान नहीं होंदा। और संजय बरगा भला लड़का तने पूरी दुनिया में नहीं मिलेगा। एक बार भरोसा करके देख ममता। अरे ममता जी, अगर आप बुरा ना मानो तो एक बात कहूँ, सारी जिंदगी इन पर बोझ बनन तै बढ़िया है अक मेरे गेल्या ब्याह कर ले। जिंदगी में कदे किसी चीज की कमी ना आने दूँ, अपनी पलकां बिठा के रखूंगा। राज करेगी तू, राज। थारी सारी बात सिर माथे, पर जी, मन्ने यो करना ठीक ना लागता। हाथ जुड़वा ले, पर यो पाप ना करवावे। ममता, तू एक बार भरोसा कर ले म्हारे कहे तै। और मैं बताऊं, 2 साल हो गए तने, एक बार भी ये पिंगले हो तो ना तो तेरे इन आंसुआं तै इनका कोई फर्क पड़दा, ना तेरे हालात तै, समझ गई? यो चाल के रहा है इस घर में? ठीक चाल है बाबू, जो चाल रहा है। तमने बहुत दिन हो लिए फैसले लेंदे आनी, तमने इस घर का नाश कर दिया। हम चाहवां रे तो इसका बाहर भी ब्याह करवा सकते, पर ना, उड़े आपकी नाक कटे रे। आप इज्जतदार बणो हो ना, तो तेरे घर तो बहू भाज गई। इस घर में रहने नहीं देंदे थम इसने, चैन तै टूक नहीं दे सकते इसने। और फिर किस हक तै अक थारे घर की बहू है? किसने समझाओ भाभी, इनके बेटी हो तो इनने बेरा पाटे। खुद की छाती पै हाथ धर के देख बाबू, इसकी जगह थारी बेटी होंदी, वा भी दुआ के बैठ जांदी घर ने। कै साल राख ल्यो, साल, 2 साल, 3 साल, आखिर में ब्याह और तो उसने, जिंदगी तो जीवे वा भी। बस मनीता, आज के बाद थमने कोई दुख उठाने की जरूरत कोनी, क्योंकि आज मेरा बेटा मेरे स्यामी बोल्या है। और सही होया रोहित, तू मेरे तै उल्टा बोल्या। आज ना हाथ ठाण की बात करी ने, जब मन्ने बेरा पट्या कि दुख किसने कहवे हैं, नहीं तो मैं इनके दुख ने दुख ना समझा करती, हमेशा नू कहा करती, थम तो ढोंग करो हो। अर जी आप मान जाओ, अगर इस छोरे की जिंदगी में खुशी आवे है ना, तो आण दो। भाभी, किन की बाट देखण लाग रही है? इनके ढकोसले नू ही चालेंगे। टेम लिकड़ा जा है, जल्दी माला घलवा। रुक जा तो बाबू, मन्ने देख जिंदगी में कुछ नहीं मांगा। मैं जानू हूँ, मैं आपके स्यामी बोली, मन्ने कसूर करया है, पर इसते और सजा मत दो। ममता, परम पिता ने साक्षी मान के आज मैं तने इन सब के स्यामी अपनी पत्नी के रूप में तने स्वीकार करूं सूं। चल दे। खुश रहो बेटा, आबाद रहो। गलती तो मेरी भी थी, मैं भूल गया था। एक विधवा ने भी अपनी जिंदगी जीने का पूरा हक सै। न्यू कहा करें पिताजी, तड़के का भूल्या जो सांझ ने घर आ जा, तो उसने भूल्या ना कहा करते। और इब आगे आप देखियो, खुशियां ही खुशियां हैं। तो भाई, म्हारा परिवार का मैटर सुलझ गया। राम राम जी। वीडियो तमने देख ली, वीडियो किसी की लागी, वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। जय हिंद, जय भारत।